भाभी के चोली और साली के कचिया खोले खातिर भोजपुरी के सिंगर सब पूरी लंगावटा बांध के मैदान में उतर गल बड़ा सन। तो चली ना देखल जाओ। चलो भाई फेविक्विक लेके चिपका दसन ना तो भैया आ गइल बड़न भौजी में डाले खातिर रंग। वाह वाह का बात बा, एक बीता के पिचकारी लेके होली में खेसारी भैया डाले ला तैयार हो गइल बड़न। आ इनकर बतिया सुन के हमरो गरम हो गइल। छोड़ला के कोनो जरूरत नहीं है खेसारी भैया, काहे कि भाभी और साली यही खातिर होली सन ना। अब तोहरे पे मेहरारू केहू के भाभी या साली होई हन तो हमनियों के काम चलिए जाई। कुछ ना करे देबू तो खरे दंड पर धोखा हो जाए कि ना। आ कोहा तारू कुछ ना करे देम आ सीना से सीना सटा के पसीना छोड़ाव तारू। देखा आपने लापरवाही का नतीजा है। विनोद ये क्या देखना पड़ रहा है? अरे बाप रे, इतना गरम गोदाम जब इंजन पर चढ़ी तो मोबिल ऐसा ही फेंके लागे। ये बड़ी अच्छी बात कही है। अच्छा एगो बात बतावा खेसारी भैया, डायपर पहनले बड़ा कि ना? अगर ना पहनले बड़ा तो आज चोटिये खराब करबा का हो। तोहार होई कि ना होई, लेकिन बाकी यही देखे वाला सन के हो जाए वाला बा। ऐसा ऐसा गाना सुन के ए बंद कर रे, बंद कर। तो लोग जा लोग भाई, मिलत आनी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।